ए भाई, सुन तो गा, सुन तो। अरे, हम तो सुनत हन, ते बोल ना। भाई, डहर कोनो सब्जी वाले आइस का यार? अरे भाई, नहीं जानो यार, मैं तो अभी आत हूँ भाई। अरे भाई, 2 दिन हो गए यार, हमर घर सब्जी नहीं है यार, फिर लॉकडाउन असन हो गए लगथे, सब्जी फिर नहीं मिलत हे। हाँ भाई, महू तो सब्जी वाले ला खोजत हूँ यार। वही बात तो मोरो है भाई, 2 दिन हो गए, हमरो घर सब्जी नहीं है, का करबे, कढ़ी खात हन गा। अब हाँ भाई, मैं सुने हूँ तेन सही बात है का? का बात सुने हस त यार, बता ना त। हाँ भाई, बाजार अब बंद हो गए कि सुने हूँ मैं। हाँ। हाँ यार, महू अइसने तो सुने हूँ, तेखरे बाजार डहर सब्जी लाए ला नहीं जात हूँ, नहीं तो मैं तो बाजार चल देते हूँ। अरे यार, चल ठीक है, मैं कोनो ला फोन लगा के पूछता हूँ। हेलो भाई, हाँ यार, बाजार बंद हो गए का भाई तुम्हर पारा के? अरे भाई, मैं ह तो नहीं जानो यार, मैं ह तो गाँव आ गया हूँ भाई। तो भाई सुन ना यार, तोर पारा के कोनो ला फोन लगा के पूछना, बाजार बंद हो गए का? हमर घर सब्जी नहीं है भाई, सब्जी लाने ला जाना है। हाँ ले तो ठीक है, मैं कोनो ला पूछ के तोला फोन लगात हूँ। हाँ भाई, पक्का यार, जल्दी बता भाई। हाँ ले चल ठीक है, मैं तोला फोन लगा के पूछ के बतात हूँ अभी। फोन लगा रेहेस तेन ह का किहिस हे त भाई? अरे यार, मोर दोस्त ह तो गाँव चल दे हे, वो फोन लगा के पूछ के बतात हे। हाँ ले ठीक है, त महू घर जाथों, तहूँ ह घर जा, अउ फोन लगाही त बताबे, त हम दोनों जन एक संग रह जाबो।